तेरी जटा में बहती है गंगा धारा, देना मुझे सहारा, देना हमें सहारा, देना हमें सहारा। शंकर तेरी जटा में बहती है गंगा धारा, देना हमें सहारा, देना हमें सहारा। बार बार सब लागहि पाए, राम भजो सिया रामा। तोहि बचन मृदु सरल सुभाए, राम भजो सिया रामा। राजकुमारी विनय हम करही, राम हो सिया रामा। प्रिय कुमार तनु पूछत डरही, सिया राम, सिया रामा। शंकर तेरी जटा में बहती है गंगा धारा, देना मुझे सहारा, देना हमें सहारा। शंकर तेरी जटा में बहती है गंगा धारा, देना हमें सहारा, देना हमें सहारा। स्वामिनी अभिनव छमही हमारी, राम भजो सिया रामा। मानब जानि गंवारी, सिया राम, सिया रामा। राजकुमार दो सहज सलोने, राम हो सिया रामा। इनसे नहीं दूरि मरकत सोने, सिया राम, सिया रामा। शंकर तेरी जटा में बहती है गंगा धारा, देना मुझे सहारा, देना हमें सहारा। शंकर तेरी जटा में बहती है गंगा धारा, देना हमें सहारा, देना हमें सहारा। बार बार सब लागहि पाए, अउ कहहि बचन मृदु सरल सुभावे। उहाँ जो गांव के नर नारी आए हे, ओमन बारंबार भगवान मन के चरण म प्रणाम करत रहिन। करत हे। स्त्री वर्ग जोन रहिन हे, ओमन सीता जी के चरण म जा करके प्रणाम करे लगे हे। वाह। अउ कहहि बचन मृदु सरल सुभावे। अत्यंत मीठा वाणी से, स्वभाव से ही जोन बात नारी मन के उत्पन्न होत रथे मन म, वो बात ला ओमन स्वभाव से ही, सरल भाव से, अत्यंत मीठा वचन से बोले लगत हे। अउ का बोलत हे कि राजकुमारी विनय हम करही, तिय सुभाय कछु पूछत डरही। जाके कथे कि हे राजकुमारी, हमन तुंहर करा विनती करत हन। करत हन। हमन के मन म डर हे। डर हे। परंतु नारी के जो स्वभाव हे कि सामने वाला के संबंध म बिना जानकारी लिए ओकर मन नहीं माढ़य। मन माढ़य। ये नारी के स्वभाव हे। हाँ। गुण हे। देखा, कोई भी पुरुष वर्ग ह पुरुष वर्ग करा मिलही, हाँ, या नारी वर्ग करा मिले, त तुरंत ओकर जानकारी नहीं हासिल कर सके। हाँ। तुरंत ओकर करा जान पहचान नहीं कर सके। नहीं कर सके। लेकिन नारी मन में एक गुण हे कहत हे, हाँ। परमात्मा हे, विधाता हे, गुण बना हे, हाँ, कि ओमन तत्काल ही ओकर करा, हाँ, जानकारी हासिल कर लिही, ओकर परिचय जरूर पूछ लिही। पूछ लिही। चाहे भले ही ओमन के मन में संकोच उत्पन्न हो या कुछ भी हो, लेकिन पूछही जरूर। हाँ, हाँ। ओमन ओकरे बर जा करके कहत हे, हाँ, हाथ जोड़ करके विनती करते हुए कहत हे कि, हाँ, हे देवी, हाँ, हे राजकुमारी, हमन के हृदय म ये बात ह नी रुक पात हे। हाँ। हमन डरत भी हन, हाँ, तुम्हर करा कैसे पूछी कहिके। पूछी कहिके। परंतु ये नारी के स्वभाव हे, हाँ, और नारी के स्वभाव बस हमन तुम्हर करा पूछना चाहत हन। हाँ जी। तो का पूछना चाहत हन? का जी? स्वामिनि अभिनय क्षमबि हमारी, बिलगन मानव जान गंवारी। दोनों हाथ जोड़ के नारी मन कहत हें, हाँ। हे स्वामिनी, हाँ। हे राजकुमारी, हो। हमन के मन म, हाँ, ये जौन प्रश्न उठत हे, एला ढिठाई समझ करके, हाँ। जिद्दपना समझ करके हमन ला क्षमा कर दिहा। करिहा। अब एहू समझ लिहा, हाँ, कि एमन मूर्ख हे, गंवार हे। गंवार। एमन के म बुद्धि नहीं हे। नहीं हे। ये समझ करके, हाँ, हमर ऊपर नाराज मत होइहा। वाह। परंतु, हाँ, हमन पूछना चाहत हन, जो हमर हृदय म बार-बार प्रश्न उठत हे, हो। वो प्रश्न हमन ल पूछना, हमन आप मन करे पूछत हन। वाह। तो राजकुंवरी दो सहज सलोने, इनते लही दुति मरकत सोने। कथे कि हे राजकुमारी, हाँ। ये तुंहर संग म जोन दू झन राजकुमार हे, हाँ। ओमन स्वभाव से ही अत्यंत सुंदर दिखत हे। लगत हे। हमन आज तक अइसना सुंदरता के प्रतिमूर्ति नहीं देखे। नहीं देखे हन जी। पहली बार हमन के नजर म अइसना सुंदर दोनों मूर्ति दिखत हे, वाह। युगल मूर्ति दिखत हे। हो। अउ ये मूर्ति ला कहत हे, कइसना लगत हे, हाँ। कि मरकत दुति सोने, मरकत मणि, हाँ। काला कथे? पन्ना ला कथे। हाँ। जेमा आप स्वरूप चमक रथे अउ चमक कइसना रथे? हाँ। रंग बिरंगी चमक रथे। वाह। जौन पन्ना होथे, हाँ। ओकर नाम मरकत मणि कहे जाथे। अच्छा। ओला मरकत मणि के उपाधि मिले हे। हाँ। मणि म तो खाली एके प्रकार के चमक रही। हाँ। ओकर जो चमक रथे ना, हाँ, हाँ। वो सफेदा लिए हुए चमक रथे। हाँ। लेकिन मरकत मणि के चमक ह ना, हाँ। रंग ला बदलत रथे। बदलत रथे। जेला नारंगी कहि देथे, नौ प्रकार के रंग ओमा ले उत्पन्न होथे। वो मरकत मणि जेन पन्ना होथे, तेकर गुण रथे। हाँ, हाँ। पन्ना ला देखिहा, पन्ना कभू मिलही ना, हाँ, हाँ। तो देखिहा, आजकल तो खैर नकली पन्ना बहुत बाजार मिलत रथे। हाँ। तभो ओला देखिहा तो दू तीन ठो रंग दिखथे। हाँ। कभू हरा दिखही, हाँ। कभू गुलाबी दिखही, हाँ। कभी सफेद, ऐसे ऐसे घुमाहा त दिखथे। हाँ, हाँ। लेकिन वास्तविक जो पन्ना रथे, हाँ। ओमा नौ रंग दिखाई देथे। वाह। नारंगी जेला कहे गए हे, हाँ। नौ प्रकार के रंग ऐसे जैसे बदलत रही, ओकर स्वरूप ह तो कलर दिखथे। ओही ल कहाथे मरकत मणि के समान। हाँ। आप मन ये जो इकर सुंदरता हे, हाँ। वो दिखाई देथे। वाह भाई। तो हमन ला कहत हे, हाँ। भले ही गंवार समझ लिहा, हाँ। अनपढ़ समझ लिहा, हाँ। और नारी के एक सहज ढिठाई बात रथे कहिके भी समझ लिहा, हाँ। और जेकर कारण हमन ला क्षमा कर दहा, हाँ। लेकिन हमर मन नहीं माढ़त हे। माढ़त हे। तो जेकर कारण हमन पूछत हन, ये दोनों राजकुमार मन अतका सुंदर दिखत हे, हाँ। अब इनते लही दुति मरकत सोनी, इंकर, हाँ, समान सुंदरता, इंकर शरीर ले एक एक ठी कांति के जौन आभा फूटत हे, सोन के समान, हाँ। एक एक कण के बराबर दिखाई देत हे, वाह भाई। चमकत हे। हाँ। तो हे राजकुमारी, हाँ। कृपा करा हमर ऊपर, हाँ। अउ इंकर बारे में हमन ला बतावा। बतावा। ऐसे कहते हुए, हाँ। दोहा में का पूछत हे जी? चलो। लखन सिया रामचंद्र की जय।